राम राम सा। तो सूरज रोटिये के व्रत की कहानी सुनाऊं। सूरज रोटिये को व्रत जियां होली के बाद के मांयने रविवार आवे ने, होली के बाद के मांयने और गौर के बीच के मांयने कभी कदी दो ही भी आ जावे। तो रविवार को व्रत हुया करे सूरज रोटिये को। अजूणो करे तो ही जियां जक्यां की ई साल शादी हुई है जकी मान ले सूरज रोटिये को अजूणो करे तो बां वास्ते भी कहानी सुनाऊं। तो दो माँ बेटियां ही, माँ बेटियां ही तो वे दोनों सूरज रोटिये को व्रत करियो। व्रत करियो जना काई के सूरज रोटिये को मांयने वे तो वो बाटियो बनावे जियां मांयने बेचको काढ़ सूरज देखबाळो। तो दोन्यां का बाटिया बनाएड़ा, बनाएड़ा जना जतन सूरज भगवान आया साधु को भेष कर, जे क्यो भिक्षा द्यो। जना बी माँ को बाटियो तो सिक्यो कोनी, बेटी को सिक्योड़ो जना बीके मांयनूं थोड़ी सी कोर तोड़ री दे दी। दे दी जब तो लेर उड़ गया, लेर उड़ गया जना वा बेटी बारू आई, क्यो माँ म्हारो बाटियो दे। जण क्यो कि भाई मैं तो जियां साधु महात्मा आयो बाने भिक्षा दे दी, क्यो ताणे के मांयने मानो तो सिक्योड़ो कोनी और क्यो आधो तोड़ दे दियो। क्यो दे दियो तो क्यो मने तो साबतो चीज है, क्यो आधो तोड़ लेऊं कोनी। जण क्यो साबतो तो कोनी तो मानो ले ले। क्यो के नहीं, मैं तो थारो कोनी लूं, क्यो मैं तो म्हारो ही लेस्यूं अर साबतो लेस्यूं। इयां कर माँ बेटा हैं जकी दोनों लड़ ली। लड़ ली जना बा बेटी आपकी रूसर जार बंदरोई के मायने एक बरगद को पेड़ हो, बीके ऊपर जार बैठ गई। बैठ गई तो राजा को कंवर है जको शिकार खेल रह्यो। शिकार खेल रह्यो जो बरगद के पेड़ के नीचे वो विश्राम करण लाग्यो, जना ऊपरों कोई पानी को टोपो और कोई चूरमा को भोरो और पड़्यो नीचे। पड़्यो जने क्यो कि भाई अठे तो कोई मिनख है। जा बीके सागे बे जका सिपाही है जका क्यो भाई अठे बंदरोई के मांयने मिनख तो कुण है? क्यो नहीं, क्यो कोई मिनख है के। जब वो सिपाही है जको चढ़्यो जको वो तो डाला डाला फिर आग्यो, कोई कोनी लाध्यो। जब वो राजा वाला कंवर है जको आपको चढ़्यो जना वो पाना पाना फिरियो सगले, फिरियो जना आपकी पाना के बीच के मायने बा बैठी। बैठी जने क्यो भाई तू अठे कियां बैठी? क्यो नहीं, मैं तो यहीं बैठी हूँ। क्यो मैं थारूं परणीजूं। क्यो भाई म्हारे कोई माँ नहीं, कोई बाप नहीं, कोई भाई नहीं, क्यो मैं तो बंदरोई के मांयने क्यो घर छोड़ आगी, मने परणीजर काई करस्यो थे? क्यो नहीं, मैं तो थारूं परणीजूं। जब वो राजा वाला कंवर बीने परणीजर घरां ले गयो। घरां ले गयो तो पाछी एक जको जियां होली बाद में सूरज रोटी वालो व्रत आयो। व्रत आयो जण जकी भाई ब्याह हुयोड़ो होवे जकी ब्याह अजूणो करे। जकी क्यो ए सूरज भगवान, क्यो म्हारे तो पीर तो है कोनी, क्यो मैं अजूणो कठे करूं के अभी। मने घणो नहीं तो क्यो एक दिन की खातर ही पीर दे द्यो। जना सूरज भगवान आपका है जको नगरी बसा दी इतनी बढ़िया। नगरी बसा दी, से माँ न बाप न भाई न भोजायां न सगळा। सगळा जना क्यो आपके पति ने क्यो कि चालो मैं सूरज रोटियां को अजूणो करस्यूं। जना आपका गया, गया जना जार वा अजूणो कर दियो और सासरे के मांयने चोखा लाड कोड करया। करया जने क्यो अब चालां के? बीके तो सूरज भगवान कनूं एक ही दिन की खातर पीर मांगेड़ो। क्यो नहीं, मैं तो क्यो 2-4 दिन रहस्यूं, क्यो मैं कोनी जाऊं, क्यो अत्तो सांतरो, क्यो अत्ता लाड कोड करे और मैं कोनी जाऊं, क्यो तो बेगो। जना बा आपकी ने जको बीके कोई गोद्यां के मांयने कंवर हो जके का आपकी चरूंठिया भरिया। क्यो देखो इको पेट दुखे के आपां चालां नहीं तो के इके देखो काई हो गयो। जना आपका काथाई कर आ गया, काथाई कर आ गया तो घोड़े को ताजनू और बीके डावे पग की मोचड़ी जकी बठे ही पड़गी, काथाई कर बठूं चाल्या जना। जना क्यो घरां के जार के नहीं जको म्हारे तो घोड़े को ताजनू और क्यो मोचड़ी पड़गी के, तो पाछो लेर आस्यूं। जब क्यो इयां कोई थांके कोई घाटो थोड़ी है के घोड़े को ताजनू और मिल जी, मोचड़ियां और मिल जी। क्यो नहीं मैं लेर आस्यूं बठूं। क्यो काई करस्यो? जब वो जिद करी के नहीं मैं तो लेर आस्यूं। बिन जाणू हो के मैं पाछो जाऊं जना। जहाँ गया जना आगे आपको एक जको कहन काल पड़े कुत्ता घुसे बठे तो आपके कोई कचरे का डिगलियां रे पड़िया रे कोई गांव न कोई मिनख न की कोनी, की कोनी। जन की भाई आ काई बात है के बठे एक आकड़े के मांयने तो बा मोचड़ी टंगेड़ी, अर एक आकड़े के मांयने घोड़े को ताजनू टंगेड़ो। क्यो भाई आ काई बात है, अब इयां सेनाण नहीं वे तो वे सोच ले के भाई आगे पाछे उल्लो कठई। जे क्यो आ काई बात है, क्यो काई काई बात है, क्यो म्हारे पीर कठूं आयो के? मने तो थे बंदरोई के मांयनूं परणीजर ले आया, म्हारे तो कोई पीर न कोई माँ बाप न कोई भाई भोजाई। मने तो सूरज भगवान कनूं एक दिन की खातर मांग्यो के, जके हे सूरज भगवान के सैनी भाई भोजाई न माँ बाप न सही देई, और सूरज भगवान को अजूणो है जको पीर के मांयने हुवे, सासरे में कदी कोनी हुवे। तो आ सूरज भगवान की कहानी सूरज रोटे की। तो अब विनायक जी की कहानी सुना दूं के कोई भी कहानी सुने तो विनायक जी की कहानी सुण्या बिना तो कोई फल ही कोनी मिले। जना एक बूढ़ी सी डोकरी आपकी विनायक जी की कहानी सुनती रोजीना। विनायक जी बामण को भेष कर आता के मांग डोकरी मांग, के काई मांगू मैं मांग जाणू कोनी। एक दिन आपके बेटे ने कियो कि बेटा बामण आवे, मने के मांग डोकरी मांग, मैं मांग जाणूं कोनी काई मांगूं। जे कियो माँ आपणे धन कोनी, धन मांग ले। जणा बू ने कियो कि बू बामण आवे, मने कहे के मांग डोकरी मांग, मैं मांग जाणूं कोनी काई मांगूं। जणा बू कियो सासू जी थांके पोतो कोनी, पोतो मांग ल्यो। जणा कियो भाई बेटी ने और पूछ ल्यूं, कियो बेटी बामण आवे, मने कहे मांग डोकरी मांग, मैं मांग जाणूं कोनी काई मांगूं। कियो माँ तने दिखे कोनी, आंख्यां मांग ले। जणा डोकरी आपकी सूती सूती सोचे के अब कीको कियोड़ो करूं, कीको अणकियोड़ो करूं। जणा बिन्याक जी आया के मांग डोकरी मांग, के मांगूं काई, सोने कटोरे में पोतो जीमतो देखूं। जब बिन्याक जी कियो डोकरी मांग्यो कोनी, जब मांग्यो कोनी, मांग्यो, जणा आज सो सागे ही मांग लियो। जब कियो बेटो के धन मांग ले, बू के पोतो मांग ले, बेटी के आंख्यां मांग ले। कियो धन बिना तो सोने कटोरो कठूं आवे, पोते बिना जीमे कुण, आंख्यां बिना मैं देखूं क्यां हूं। 9 महीने डोकरी को पोतो हो गयो, अन धन का ठाठ हो गया। डोकरी की आंख्यां खुल गई। महाराज बिन्याक जी डोकरी ने टूटे जिसे कहता सुणता नौकार देता से नहीं टूट जो। तप्यो तपे श्री लोभ लोभे श्री तप्यो न तप को फल माने म्हांकी कहानी को। हे महाराज बिन्याक जी अधूरी है तो पूरी करजो, पूरी है तो प्राण छोड़जो, भूली चूकी प्रायश्चित मत लागजो ना। तो आ सूरज रोटे की कहानी सुणा दी आपने, किसी लागी जी कमेंट में बता दिया और कहानी पूरी जरूर सुणजो। राम राम सा।